क्या बात है। अरे देखा वह देखिए एगो प्रेमी प्रेमिका के भाव बा। एक ही संगे एक ही स्कूल में पढ़ता लो। अचानक लड़किया 2-4 दिन स्कूल नहीं खे आवत। उहे लड़का गांव के बुढ़ऊ काका के दुकानी पोकर से भेंट होइल बा। ये उपेंद्र भाई लड़किया के उहे नमकीन किने खाती आइल बिया। दमलोट नाम समझत रहन। दमलोट किने खाती लड़किया आइल बिया। उहे लड़का से भेंट होइल बा। त लड़का पूछत का काहे अरे आवेलू ना पढ़े मनवा लगे ना कॉलेज में। काहे आवेलू ना पढ़े मनवा लगे ना कॉलेज में। काहे आवेलू ना पढ़े मनवा लगे ना कॉलेज में। खोलते किताब तू ही खोलते किताब तू ही हंसता पेट में। काहे आवेलू न पढ़े मनवा। हे करे जा आज तारा बतावे के पड़े। हाँ तू तनिको हमरा बारे में सोचत हो कि काहे अरे आवेलू न पढ़े मनवा लगे ना कॉलेज में। काहे आवेलू न पढ़े मनवा लगे ना कॉलेज में। बन रहा क्या बात है। अरे जिया और लड़का तरह के भाव में कहता और ले ले कोई लुबानी के ओढ़निया में दिल हो। हमके सोना कवलस गोर गलबा के तिल हो। ओढ़निया में दिल हो। हमके सन कवलस गोर का गलबा के तिल हो। और लड़का कहता कियो भी लेना दिहलू लेटर ओ भी लेना दिहलू लेटर दिहनी जावन पेज में। हे सोना
काहे हर अबेलू न पढ़े मनवा लगना कॉलेज में काहे अबेलू न पढ़े लगना कॉलेज में लास्ट अंतरा में लइका के भाव बा लइका कहता कि ये सोना आखिर में हमरा से कौन ऐसा गलती हो गई कौन कसूर हो गई कि तू स्कूले आई गइल मन बंद कर दिहलू। लइका कहता का और छोड़लू स्कूल तोहर का मजबूरी ललन बैरा की परदी सही है कोई से दूरी लइका कहता का और छोड़लू स्कूल कवन रहे मजबूरी ललन बैरा की दीपक सही कोई से दूरी और कहतिया लइका कहता का कि दिनो रात धड़के छतिया और संजीत के तेज में दिनो रात धड़के छतिया दिनो रात धड़के छतिया पिंटू के तेज में तो काहे अरे अबेलू न पढ़े मनवा अरे लागे ना कॉलेज में काहे अबेलू न पढ़े लागे ना कॉलेज में खुलते किताबी तू ही खुलते किताबी तू ही हंसता पेज में काहे अबेलू न पढ़े मनवा गिना कॉलेज में काहे